नमो पार्वती पते हर हर महादेव। नमस्कार, रउआ देख रहल बानी नारायणी न्यूज। रउआ साथे हम बानी संदीप त्रिपाठी। जहाँ चाह उहा राह, ई बात के साच साबित कर दिहलन अहियापुर पंचायत के भटहंदी गांव निवासी शिव महतो के बेटा रोशन स्केटिंग करके 12 ज्योतिर्लिंग आ 4 धाम के यात्रा के एक साल में पूरा कैलन। ऊ कहलन कि गुजरात कमाए गईल रहन, उहवे 4 धाम यात्रा करे के विचार मन में आइल। ऊ अपन स्केटिंग यात्रा सोमनाथ से शुरू कैलन आ 12 ज्योतिर्लिंग के अलावे केदारनाथ, बद्रीनाथ, पशुपतिनाथ, मुक्तिनाथ के साथे कईयन धाम के यात्रा पूरा कैलन। शुक्रवार के रोशन के साहेबगंज में पहुंचला पर बैंड बाजा रथ के साथे स्वागत कइल गइल। बस आप सभी का प्यार और सपोर्ट है, तो बहुत ज्यादा एनर्जी लगता है लगाने में। अच्छा थोड़ा सा लगा दीजिए, थोड़ा सा। नमो पार्वती पते हर हर महादेव। रउआ सभे नारायणी न्यूज के लाइक करी, सब्सक्राइब करी।